जोहार संगवारी हो, कैसे हो आप सब? आशा करत हूँ कि सब अच्छा हो। आज संगवारी हो, आप मन ला लेके आ गए हन ढोलबज्जा। देख सकत हो, खेत में हमन, कच्ची रास्ता है, कच्ची रास्ता तय करके आए हन संगवारी हो। तो चलथन अंदर और दिखाथन आप मन। संगवारी हो, बीच खेत में है, यहाँ आसपास चारों तरफ खेत है, तो बरसात में चिखला रहिथे, थोड़ा पैदल जाए बर पड़थे, तो चलथन। ये कितनो बकरा जाथे, सब कटिन में जाथे संगवारी हो, मतलब बलि में जाथे, बलि दे जाही। यहाँ बताए जाथे कि जो भी मन्नत मांगे सब पूरा हो जाथे, मन्नत पूरा होथे तो बकरा काटे जाथे। तो देखथन यहाँ कितनो झन आहे अपन मन्नत जेकर पूरा हो गए, ओमन बकरा काटे ला आहे, कितनो झन मन मन्नत मांगे ला आहे। तो हमू आए हन संगवारी हो मन्नत मांगे ला, अउ तहू मन मांग लेहू मन्नत, दर्शन करहू तब। संगवारी हो, इही मेर कटथे बकरा, अउ ये जो बगल में दिखत हे, ये मेन मंदिर है, यहाँ से पूजा करवाथे, वहाँ काटे जाथे। मन्नत मांगे बर भी यहीं पूजा होथे। तो देख सकत हो, इमन मन्नत मांगत हे। संगवारी हो, ढोलबज्जा बाबा पटुआ गांव, कवर्धा जिला म परथे। अगर आप मन जानत हव, आए हव, तो कमेंट करके जरूर बताहू। मैं तो पहली बार आए हव। यहाँ बकरा कटथे संगवारी हो, देख लो, ये दे, अभी जस्ट काटत हे। संगवारी हो, सबसे ज्यादा यहाँ बेटा बेटी के मन्नत मांगे जाथे। संगवारी हो, आपके आसपास में, आपके पहचान में कोकरो अगर बच्चा नहीं होत होही या फिर नहीं होही, तो वो बिल्कुल यहाँ आके मन्नत मांग सकत हे संगवारी। संगवारी हो, हर दिन कितनो बकरा काटे जाथे। यहाँ अभी हमला आधा घंटा ही होए हे आए हुए, अउ लगभग 10 बकरा कट के चले गए, अउ कितनो तो आते हे संगवारी हो, देखत हो जैसे कि। त संगवारी हो, अब ऊपर साइड चलथन, ऊपर ला भी दिखाथन आप ला। ये दो मंजिल हे, ऊपर में ये दुर्गा माता के तस्वीर हे। अब ये तरफ चलथन, ये हे मूर्ति जो ढोलबज्जा बाबा जो है ना, उसका मूर्ति है ये। श्री दिलचंद यादव, ग्राम सुकली गोविंद के द्वारा बाबा प्रियदास जी की मूर्ति सप्रेम भेंट। और सबसे ऊपर में एक ये मंदिर है और चारों तरफ बढ़िया रामायण के चौपाई लिखे हे। देख सकत हो संगवारी हो, चारों तरफ खेत है, यहाँ कोई भी आसपास में कोई घर नहीं है। त संगवारी हो, हमर चैनल में अगर नवा हव तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला प्रेस कर देहा, ताकि मैं जब भी कोई नवा वीडियो डाला हूँ तो ओकर नोटिफिकेशन मिल जाए आप मन ला सबसे पहली। ये मंदिर है, ये मंदिर में भी माता रानी विराजमान है। जय माता दी। ये देख सकत हो संगवारी हो, कितना लोग आत हे बकरा धर के, तो कितना लोग काट के जात हे। काफी भीड़ लगे हुए हे। यहाँ मन्नत पूरा होथे, कौन से बाबा हे? ढोलबज्जा बाबा। ढोलबज्जा बाबा हे। तो यहाँ जो मांगबे वो पूरा हो जाथे। पूरा होथे, हाँ। तो मतलब बता ना एकर बारे में कुछ, कैसे पूरा होथे, कब बकरा काटे जाथे, का होथे? बकरा हे मा करिया चंदुआ बकरा लगथे। हाँ। अब बकरा कटथे, मंगल एकादशी बंद रहिथे, सभी बड़े त्योहार में बंद। अउ मतलब यहाँ मन्नत मांगे बर पहली आए ला पड़थे। मन्नत मांगे बर दो नरियर धर के आए ला। हाँ। दो नरियर धर के अपन मन्नत मांगे। पाँच सोमवार उपास। दारू गांजा बंद। दारू। ओला मत बोल, ओला मत। ठीक। ओला बंद काट दे। वो सब काट दो। यहाँ हमेशा मतलब आत रहिथे का? हाँ, हाँ। हर समय? हर समय। कभी भी? कभी भी आप। तो यहाँ खेत खार है? सावन में बंद रहिथे, सावन में सब बलि है, प्रथा सावन में बंद रहिथे। अच्छा, ठीक। त संगवारी हो, ये वीडियो हमर कैसे लगिस आप मन ला जरूर बताहू, अउ हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दू संगवारी हो, काबर के अच्छा अच्छा वीडियो मैं हर रोज डालत रहित हूँ। अउ यहाँ के बारे में जरूर बताहू, ठीक है। तब मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए राम राम।